प्रेम से बोल दी शिव शंकर भगवान की जय। श्री दुर्गा जी मैया की जय। के गोबरा से अंगना लिपावा गजमती चौका मेन के आवाज बढ़ा अरे पुरावना गैया के गोबरा से अंगना लिपावा गजमती चौका पुरावना। ये सखी सखी ले सखी से कहता का कि घर आइल बाड़े हो घर आइल बाड़े के हाँ के घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। गैया के गोबरा से अंगना लिपावा गैया के गोबरा से अंगना लिपावा गजमती चौका गजमती चौका पुरावाना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े बनारस नहिया से नेवता भेजवली बनारस नहिया से नेवता भेजवली बनारस नहिया से नेवता भेजवली बनारस नहिया से नेवता भेजवली। हरि जी के रूपवा हरि जी के रूपवा निहारना। घर आइल बाड़े हो घर आइल बाड़े घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। सखी ने आरती उतारता भगवान राम जनकपुर में जब नगर गोल बनी तो रूप के कितना बखान कर जावे सरकार जे देखे उसे प्रलोभित हो जाओ। यही अगनवा में एगो डुमनियो रहली उनकरो मन में लालसा लागल तो वही जब वचनबद्ध भइल कि जा द्वापर में हम कृष्ण बने और तू डोमिन बास बनी हो। सबसे ज्यादा महाराज से प्रेम करे पेट के लगे तरह के सटा के रखे। हरि जी के रूपवा के करी का बखान हो हरि जी के रूपवा के करी का बखान हो हरि जी के रूपवा के करी का बखान हो हरि जी के रूपवा के करी का बखान हो। देखी नैना अरे जुड़ाना घर आइल बाड़े हो घर आइल बाड़े घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। घर आइल बाड़े राम जी पहुलवा यार तू उतारना। चलो ये भगवान के आरती में पहिलका नेता रही पहिलका हाजिरी लागल परम आदरणीय हमरा चाचा श्री जगन्नाथ यादव जी वहाँ के धर्म पत्नी तो चाची जी की तरफ से 1 रुपये के धनराशि प्रदान बा। परमात्मा से निवेदन रही दुआरा के भाग आगना के सुहाग चमकत रहो कहे के बका कहती
राम जी के आरती भरत जी के आरती लखन और शत्रुघ्न के आरती राम जी के आरती राम जी के आरती भरत जी के आरती लखन और शत्रुघ्न के आरती उतने जितना बुझाता उतने बुझे के बाद कमल भैया सिया चारू दुल्हन के लगही बोलाला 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 देखी देखी हियारा हारे जुड़ाला घरवा आइल बाड़े हो घरवा आइल बाड़े घरवा आइल बाड़े राम जी पहुनवा यार तू तारा घरवा आइल बाड़े राम जी पहुनवा आरती उतारो। चलिए भगवान के आरती में दूसर का हाजिरी परम आदरणीय हमरा चाचा श्री नगेश्वर यादव जी की तरफ से पुरस्कार रहल श्रद्धा के जय जयकार शुभकामना खतर मालिक से प्रार्थना आई हमरा परम आदरणीय महाजन यादव जी जरा नाम से महाजन मोड़ प्रसिद्ध बा पुरस्कार आयल श्रद्धा के जय जयकार शुभकामना खतर मालिक से प्रार्थना ये भगवान के आरती भजन में सबकर हाजिरी लागे के चाहिए। जय हो जय हो। चलिए हमरा मुकेश जी की तरफ से भगवान के आरती में 51 रुपया धनराशि श्रद्धा के जय जयकार रहल। चलिए हमारा चाचा श्री चंद्रदेव पंडित चाचा जी की तरफ से भगवान के आरती में हाजिरी लागल श्रद्धा के जय जयकार रहल। भजन बड़ा लंबा बा लेकिन लास्ट भाव लगावल जाता हरि जी के रूपवा के करी का बखान हरि जी के रूपवा के करी का बखान हरि जी के रूपवा के करी का बखान हरि जी के रूपवा के करी का बखान। चलो हमरा मीता जी लाल बाबू सिंह वहाँ के धर्म पत्नी जी की तरफ से ये भगवान के आरती में अनगिनत रुपया के धनराशि श्रद्धा के जय जयकार शुभकामना खतर मालिक से प्रार्थना करो प्यार दुलार सही बरकरार रहो। एगो लाल बाबू गावत रहे एगो लाल बाबू पैसा भेजावत रहे ये छठी लाल भाई ये सौभाग्य के बात बा। हरि जी के रूपवा के करी का बखान हरि जी के रूपवा के करी का बखान। चलिए हमरा चाची जी हमने के संगतिया जेकरा के हमने के दुलार प्यार से तारा कहीं से तारा चाचा हमरा चंद्रदेव जी वहाँ के धर्म पत्नी जी की तरफ से वो चाची की तरफ से पुरस्कार श्रद्धा के जय जयकार रहल। भजन गावे आइल बाड़े लाल बाबू लहरी रहल देहात में हवन न सहरी आइल बाड़े लाल बाबू लहरी हवन देहात में आइल बाड़े सहरी। चलिए भगवान के भजन में आरती में परम आदरणीय हमारा टुनटुन यादव वहाँ के माता जी की तरफ से पुरस्कार आयल श्रद्धा के जय जयकार रहल। भजन गावे आइल बाड़े लाल बाबू लहरी रहल देहात में हवन न सहरी भजन गावे आइल बाड़े लाल बाबू लहरी रहल देहात में आइल बाड़े सहरी।
चलिए परम आदरणीय हमरा राजू जी वहाँ के माता जी के तरफ से पुरस्कार आयल भगवान के आरती में श्रद्धा के जय कर रहा सबकर हाजिरी लागी गालो बजाला नहीं लगाला गालो बजाला नहीं लगाला गालो बजाला नहीं लगाला गालो बजाला नहीं लगालो चलिए हमारा श्री राम यादव पुरस्कार दहले भगवान के आरती में श्रद्धा के जय जयकार रहल चाचा हमरा जगन्नाथ यादव जी बहुत सुंदर कलाकार जेकरा से हमने के गाय बजावे के सिखनी सन चलिए परम आदरणीय हमरा मुनीलाल सिंह जी के माध्यम से पुरस्कार रहल श्रद्धा के जय जयकार शुभकामना खत्र मालिक से प्रार्थना चलिए हमरा शिवम कुमार जी की तरफ से पुरस्कार आई पूरा मंडली की तरफ से रख ली हमरा जगन्नाथ चाचा जी पुरस्कार देनी परम आदरणीय हमरा बलराम चाचा जी की तरफ से 1 मुट्ठी रुपया का पुरस्कार आयल श्रद्धा के जय जयकार बार बार चलिए हमरा रमाकांत यादव जी की तरफ से पुरस्कार रहल श्रद्धा के जय जयकार रहल चलिए भैया राजदेव यादव जी की तरफ से पुरस्कार आयल श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर मालिक से प्रार्थना चलिए आरती से सेवा भाई